रूहानी इल्म लक्ष्मण चैनल में खुश आमदीद। साथियों, उम्मीद करते हैं आप खैर वाफियत से होंगे। आज हम गुफ्तगू करेंगे काले जादू के हवाले से और चंद पॉइंट आपको बताऊंगा। बाद लोगों में मशहूर है कि वो कहते हैं कि रमज़ान का चांद जो ही नया होता है तो फिर पहले तारीख से लेकर रमज़ान के आखिर तक शैतान जो है वो बंध जाता है। जब शैतान रस्सियों में जकड़ा जाता है तो फिर आप अगर कोई जादू करते हैं, कोई काला इल्म करते हैं तो उसका किसी पर कोई असर नहीं होता। इस बात में कितनी सदाकत और कितनी हकीकत है, इस बारे में जानेंगे। लेकिन वीडियो शुरू करने से पहले आपसे अर्ज करूंगा कि आपको अगर हमारे चैनल रूहानी इल्म नक्शबंद चैनल में आपको मज़ा आ रहा है तो आप हमारे चैनल को लाजमी सब्सक्राइब कर दें और बेल आइकन के बटन को प्रेस कर दें। इस तरह हमारी आने वाली वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाएगी। और वीडियो को लाइक करें, शेयर करें। शुक्रिया, जज़ाकल्लाहु खैरा। तो गुफ्तगू करेंगे इस बारे में। तो बाद लोगों का यही कहना है। पिछला साल एक ग्रुप में मैं ऐड था फेसबुक पर, तो वहां पर एक आमिल हजरात, वो बात हजरात थे लेकिन वो एक कह रहा था कि माह रमज़ान में जो कहे कि काला जादू असर करता है वो झूठा है। उसकी वजह उसने रीज़न जो बताई है, कह रहा है कि माह रमज़ान में क्योंकि शैतान को रस्सियों में जकड़ा जाता है तो फिर काला जादू होता है, शैतानी अमल है और शैतान के जरिए होता है। जब शैतान के चेले और शैतान बन जाता है तो फिर ये काम क्यों कर मुमकिन होगा। तो मैंने उनसे पूछा कि कोई शरई दलील दे। बार बार मैंने उनसे पूछा, 3 मरतबा पूछा कि शैतान बंध जाता है ये अलग बात है, लेकिन काला जादू माह रमजान में असर नहीं करता, इस पर शरई दलील दे। उस जब मैंने बार बार ये एतराज किया तो उस हजरत ने उठा के मुझे उस ग्रुप से ही निकाल दिया, क्योंकि उसके पास कोई जवाब नहीं था इसका। तो इसका यही जवाब है कि आप जब अमल करते हैं, अमल की ताबे शैतानी जिन हो, सिफली हो, उलवी हो, जो भी मुअक्कल हो, आशी बादी आबी खाती आप करते हैं, वो उस अमल की ताबे है। चाहे रमजान हो गैर रमजान, चाहे कुछ भी हो, आप उसको जब अमल के लिए मदऊन करते हैं, बुलाते हैं, तो वो आपके बुलाने पर आ जाता है। क्योंकि आपने एक अमल किया हुआ है, एक चीज की आपने ज़कात दी हुई है, चाहे आप मुसलमान हैं चाहे आप मुसलमान नहीं हैं, आपने एक अमल किया हुआ है, उसकी जो चीजें हैं उसकी चीजें उनको आपने बिल्कुल सही तौर पे अदा किया हुआ है, टाइम पर, वक्त पर, पाबंदी के साथ। अब वो आपके ताबे है, आप जो उसको हुक्म देंगे, आप जिस काम के लिए उसको कहते हैं, अब वो फौरन आपका कहना मान लेता है। उसका काम है फौरन जाके उसी काम को करना, ना कि उसका काम ये है कि अगर रमजान है तो वो बंधा हुआ है, रस्सियों में जकड़ा हुआ है, वो माजरत करेगा तो मैं तो कैद हूँ भाई, मैं आपका ये काम नहीं कर सकता। तो ये बिल्कुल गलत बात है। आप इस खुशफहमी में नहीं रहिएगा कि माह रमजान है चलो इसमें शैतान बन जाता है तो हमें जादू जिन्नात ये कुछ नहीं करेंगे। ये बिल्कुल अगर किसी आमिल की तरफ से भेजे जाएंगे तो ये बिल्कुल वही काम करेंगे जो पहले करते थे, वही करेंगे। हाँ, अगर कोई आमिल है किसी चीज का, वो पढ़ता है, फिर जो वज़ाइफ रखता है अपने जहन में और पढ़ता रहता है पाबंदी के साथ बिला नागा, तो ये अलग बात है कि वो उनसे बच जाए, ये अलग बात है। लेकिन आप इसको इस पर जवाब नहीं बना सकते कि रमजान में चूंकि शैतान बंधा हुआ है तो शैतानी अमल इसमें काम नहीं करते। ये बिल्कुल गलत बात है। आप मंत्र पढ़ेंगे, अगर सही तरीके से पढ़ेंगे, इजाजतें हैं आपके पास, शराइत पूरी हैं, आप पढ़ रहे हैं, वो बिल्कुल असर करेगा। आप किसी को नुकसान देने के लिए कोई जादू टोना कर रहे हैं, सही शराइत के साथ कर रहे हैं, तमाम चीजें आपको पता है, आप उसको कर रहे हैं उसकी जगह में, वो बिल्कुल अपना काम दिखाएगा। तो इसी तरह जो भी चीजें हैं वो ये नहीं देखते कि माह रमजान है, क्योंकि अमलियात के साथ दीन का तो ताल्लुक है ही नहीं ना सिरे से। दीन का ताल्लुक हो, दीन के साथ अमलियात वाबस्ता हो, कि जिसका दीन हो उसके लिए अमलियात सीखना शर्त है। अगर ये चीज हो तो फिर उसके लिए ये कहा जा सकता है कि भाई ये चीजें दीन के साथ मुत्तसिल मिली हुई हैं, तो लिहाजा क्योंकि शैतान बन जाता है, अब शैतानी अमल इसमें काम नहीं करेंगे। ये सिरे से बिल्कुल नामुनासिब और गलत बात है, जिससे मैं आपको आगाही देता चलूं
اگر آپ کو ویڈیو پسند آئی ہو تو ہمارے چینل کو سبسکرائب کر دیں اور بیل آئکن کے بٹن کو پریس کر دیں، ویڈیو کو لائک اور شیئر ضرور کر دیں تاکہ گمراہ کن عقیدہ رکھنے والے لوگ اس چیز سے بچ جائے۔ اور یہ جو فتنہ فساد کھڑا کر کے لوگ اس طرح کہتے ہیں، بعض لوگ تو اس طرح کہتے ہیں کہ وہ جادو کرنے والے پر، جادو کروانے والے پر حضور صلی اللہ علیہ وسلم نے لعنت ارشاد فرمایا، بالکل فرمایا۔ یہ آپ یہ حدیث کو سامنے رکھ کر کیا اپنے دکان کا سکہ چمکانا چاہ رہے ہیں؟ یہی تو کرنا چاہ رہے ہیں کہ لوگ اس چیز کو دیکھیں اور آپ کے اس جو نا اچھی خوبصورت سی سیرت کو ظاہر جو ہے اس کو دیکھ کر آپ کے پاس آ جائیں، ہاں جی کتنے پیسے لیں گے آپ عمل کے لیے؟ ہاں جی میں اتنے پیسے لیتا ہوں، تو وہ آپ کو بہت ہی اچھے انداز سے پیسے بسکین بیچارے بھیجنے اور آپ ان کو لکھنے میں کامیاب ہو جائے۔ تو یہ بھی دھوکہ دینے کا ایک طریقہ ہے۔ ایک اور عامل کا میرے پاس کسی نے وائس سینڈ کیا، وہ کہہ رہے ہیں ہاں جی پیسے تو میں لوں گا، کام کروں گا، لیکن شرط یہ ہے کہ اگر آپ کے پاس پیسے دینے کے لیے ہوں تو آپ مجھ سے کام کروائیں۔ ماذا اللہ وہ کلمہ پڑھتا ہے، لا الہ الا اللہ محمد رسول اللہ، میں کلمہ پڑھ کے کہتا ہوں مجھے قرآن پاک کی قسم ہے میں بس آپ کا کام کر کے ہی رہوں گا، لیکن آپ کے پاس پیسے ہوں تو مجھے بھیجیے گا، ورنہ قرضہ اٹھائیں گے تو میں آپ کا کام نہیں کروں گا۔ یہ بھی لوٹنے کا ایک نیا انداز ہے، ان کا ایک طریقہ ہے۔ بعض لوگ تو عمر اور ایج کے اعتبار سے کہتے ہیں کہ آپ کا ایج کیا ہے، کہ آپ 26 سال کے ہیں، 26 کلو گوشت بکرے کے گالے کے دینے ہوں گے جس میں ہڈیاں بھی نہ ہو، بالکل کالا بکرا ہو، اگر آپ کو بآسانی مل جائے تو آپ ان کا گوشت تیار کروا کے رات کو 1 بجے جانا ہے قبرستان اور قبروں پہ وہاں پہ رکھ دینا ہے، آپ کی مشکل دور ہو جائے گی، جو چیزیں کی ہوئی ہیں وہ ختم، صدقات نکل کے آپ جو کریں گے وہ ہو جائے گا۔ تو یہ بھی ان کو لوٹنے کا طریقہ ہے۔ اب پھر اس طرح کے وائس میرے پاس آئے ہیں، اسلام آباد سے اسلامی بھائی تھے، تو وہ باہر جانا چاہ رہے تھے، اس کو اس طرح انہوں نے پہلے لوٹا، پھر اب جب اس نے 28 سال بتائی اپنی ایج، تو اب اس سے اتنا کلو گوشت مانگ کہہ رہا ہے کہ اگر آپ رات کو قبرستان میں جا نہیں سکتے تو ہم جاتے ہیں، ہمارا یہ کام ہے جی، ہم جاتے ہیں رات کو، تو ہم جائیں گے، آپ ہمیں 32,500 روپے بھیج دیں اور ہم جائیں گے قبرستان میں اور آپ کے لیے چیزیں کر کے پھر آپ کی مشکلات کو حل کر دیں گے۔ موکل یہی کہتا ہے میرا موکل۔ تو یہ بھی ان کے لوٹنے کا ایک طریقہ ہے۔ اگر آپ ہمارے اس ویڈیو کو شیئر کر دیں گے آگے تو انشاءاللہ اگر اس طرح کوئی کسی کو لوٹ رہا ہے تو وہ اپنے اس نقصان سے بچ جائے گا آپ کے صرف ایک شیئر کرنے سے۔ نہیں تو پھر ویسے چل رہے ہیں بھائی، ہمارے پاس ویسے بھی ویوز کم ہے، ہمارے سبسکرائبر کم ہے، ہمارے لائک کم ہے، کمنٹس کم ہے، چلو کوئی بات نہیں ہے بھائی، انشاءاللہ اللہ تعالیٰ نے چاہا تو ایک دن ہم بھی آئیں گے آگے۔